साईं केरु आहियो तव्हां? छा मसइलो थियो आहे? साईं असां फ़नकार वफ़ा गुलशेर लिगारी हो जीअं त मां अचां पियो हेॾां एक्साइज़ ऑफिस खां ॻाल्हाईंदो पियो अचां सो ॿ ॼणा आया न मालूम हल्की गाॾी हुन बाइक सो आया मां ॻाल्हाईंदो पियो अचां त माना हुतां ढाटो हणी खणी विया। मां पाण ॼातल सुञातल आहियां फ़नकार वफ़ा गुलशेर लिगारी जेको हाणे मुंहिंजो अलहमदुलिल्लाह टिकटॉक ते गीत मशहूरु थियो आहे दस्ती खे आहे मस्ती। सो असां सां इंसाफ़ कयो वञे दोस्तनि खे ऐं SSP खे छो जो असां ग़रीब हूं असां ग़रीब तव्हांखे न चवंदासीं भाई कंहिंखे चवंदासीं। किथां फुर्ती आहे साईं? साईं एक्साइज़ ऑफिस खां बी सेक्शन थाणे जे हितां? जी जी हा। सो हुतां असां अचूं पिया दोस्त ॾे दोस्त फ़ोन कई चयो आहे बसि तूं अचु मां हिते वेठो आहियां। असां अचूं पिया बसि ईअं झाटो हणी खणी विया। कहिड़ी मोबाइल हुई? ओप्पो हुई। अच्छा तक़रीबन घणनि जी हूंदी? 35,000 जी। SSP साहिब खां छा मुतालबो कंदो? मुतालबो इहो कंदासीं भाउ असां ग़रीब हूं महिरबानी कयो असांखे पंहिंजी शइ जेका आहे वापसि कयो। ॿी सूरत में जेके बि असां फ़नकार शाइर जेके बि अदीब आहिनि न त असां SSP साहिब जी इन खां SP मोड़ ते हिते असां धरणो हणंदासीं। महिरबानी कयो असांखे पंहिंजी जेका शइ आहे उहा वापसि करी। बस खाली मोबाइल फुर्क न ॿियो कुझु? जी बसि मोबाइल फुर्क।